बाहो, ए हो, ए हो, हमरा नहि करबा, ए हो, ए हो, हमरा करबा हो, ए हो, आ, आ, हो, आ, हो, आ, ए हो, नहि करबा, ए हो, ए हो, नहि करबा, ए हो, भैया, ए गोर लागि जाओ। उदास लागैये। हे हे, आन दिना आबै रहियै, एमला केमला दुनू भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। कहाँ छे सामी कनो? चाहो एमला केमला हो, ए हो एमला केमला हो, ए बच्चर भाई। अरे के छी रे? ए हो, हमे चिकरै छ, तू कहै छ के छी रे? अरे एते बड़ी रात के छिछियाल किया फूले छी रे? अरे सार, के छी रे? अरे सार, कर देबी रे। अरे डमा चमार आर के बोले यार के लूर नहीं छोड़ी। अरे अरे अरे, सारे ना क्या बोले छी रे? अरे जात के डोम छी रे। हे रे, डोम छे त की छे रे? तै कार भाषा छोड़े। हे रे भाईजी, तखन से तोरा त नहि देलियो रे गाय तार, तोही कहै छी राति के क्या छै छियाबै छी। सहिए ने कहै छियो, एते बड़ी रात के सब गेले सुते ले आ तू ये बाजार में की करे रे नुनू रे? हे रे, तू जानै छी हमरा डीलरो कोन जा पड़े छै चाउर गहूम ले। तोरा रे नुनू। पर सर हम अरे बढ़िया से बोल ले, कोन काम छौ नुनू? हे हो भाईजी। हाँ नुनू। आई बोल। एमला केमला दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। आय। भाईजी देखलो, चल गेले की? हमर ते नहि तोरा तोरा सुनाय नहि पड़ै छौ। आय बे, देखले आय बे, जा रहल छै। कन्ने? आय बे, आय बे। जा रहले ये? वाह, देखली है बे, जा रहल छै हे चौकी हो पे। बकरी के लाग छै घिचने घिचने जा रहले ये। जो। हे हो। एरे चिकरे चिकिया रे। हे रे भाई। हाँ। आइ जरूरी रहे हमरा, आई एमला केमला सवेरे चल गेले। हे रे नुनू, जो जो। हे हे हरिनिया। सामी। आप की करबो हरिनिया? आप जाए तो नहीं बचतो सामी नाथ। हे हे हरिनिया, एक बात कहै छी अहाँ के। की? हे हे, जब सुजागंज बाजार चललिए रहे त नदी किनार में देखलिए गिलास भासल जाय रहे। चलो चलो, वही लाश के मांस काट के गुरु महाराज के भोजन करा देबै। स्वामी। हाँ हरिनिया। अहाँ पागल तऽ नहि भए गेलियै स्वामी? से की बात भेलै हरिनिया? के नाम मरल लाश के स्वामी जी? हाँ। मांस के, मरल लाश के मांस बना के मुनि महात्मा बाबा के खिलेबो? हरिनिया, अगर लाश के मांस नहीं काटबो त गुरु महाराज भूख ले चल जेतो दरवाजा से। स्वामी। हाँ हरिनिया। ठीक छै, नहीं मानतो तऽ चलू स्वामी। ठीके छै, चला। चलथिन स्वामी। आ भैया भगले चललै आज दिना नदी किनार चललै ना। ए ई त फूल पाकि गेलो है। अरे वाह, हे हे, ई पानी जे खल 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 करे छै, केना करे छै? रेत के बगल भए गेलो ई। आय रुको, तकरा देखा दे त केना छै ई। बांस ला बांस। अरे कुत्ता क्या लागे छै हे? वने लागे छै। आय ए स्वामी। अरे वाह, हाँ। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ। जाकर देखो तो स्वामी। अरे अरे अरे, ए हे, एकर ई के छै नाही ई? आय अरे हे हे, कानै किया छै हे? अरे अरे, के मरलो हे रे सर? हे रे अरे वाह। कोन विपत पर लग रहा है? अरे के मर गेलो हे रे? अरे अरे हे, अरे जोन भोर भेले हे रे। जो ने भोज खैया है रे डीलर साहब बने रे। अरे सब फिस प्लेयर हे रे, हे रे। आय हिरी बाप, त कहुना ने करे चल। ए डेंग केना छिलकेने छै। बाप रे, ई फूल पाकि गेलै ये। एने लागे आरा खता मकान छै। आय स्वामी। अरे की कहलह? देख के बाबा के लाग जेतै। ए बाबा कहै छै कि अखनिये मरलै। ओ बा, अरे हे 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 मियां। स्वामी। जल्दी से ना एकरा काटि ले। जल्दी काटो स्वामी। ए हो काटिए जे रे भैया बाबू भैया जी, काटा बई में लात के अवन हो, हे हो काटिए भैया जी हो। काटिए लेबै भैया, भैया हो आज हो दिन। अवा अवा हो, ए हो, ए हो, अपने करवा हो, ए अपने करवा हो, ए हो, आ, आ, हो, आ, हो, आ, ए ओने करवा हो, ओने करवा हो भैया, ओ गोर लग जाओ। स्वामी। ए अभी काने किया लागले? बाबा रे। ए हे राम राम के नाम ला, हे हो, हे राम राम के नाम ला, हे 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 राम राम के नाम ला, हे। गोविंद जय जय गोपाल जय जय। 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 राधा रमन हरि गोपाल जय जय। राधा रमन हरि। अरे बाप रे बाप, ए हे, ए भगवान। ए दांत दांत कते अरे बाप कते रे रे। बाप, हालत तो खराब भए गेलै। हम्मे के कहलियो हे बबुलवा के लाग गेलै। ओ बाप। ए बाबा पर दन्ने ओइ दन्ने ये दन्ने, बाबा कहे जे हाँ हाँ खुराठने उराठने ओइ पार चलि गेलियै। ए चश्मा के एगो पत्ती लए के चलि गेलो। आहे कोना लए कऽ चलि गेलै? शीशा लए के भागि गेलो। घिचने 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 ए एनाहि लेने चलि जाइ रहै। स्वामी। हाँ। स्वामी स्वामी ए हे स्वामी। हाँ हरिणिया। आब की करबो स्वामी ना? हे हे हरिणिया, चलो चलो, डीलर साहब के खेत डिंगा देखलिए, गाय खा लल रहे। चलो चलो, वह में से मधु मांस काटि लेबै, बुझलो? स्वामी, आब हम कतौ नहीं जेबो स्वामी। हे हे हरिणिया, एक बेर और चलो हरिणिया। हमे तऽ कहै छियौ डोर के तोड़ने गोय बाजार गेलियै ओतऽ। अरे बाप रे बाप, सार केना के मरले रहे, लागै छै रेल में कटि के मरले रहे। तबे ने दांत ओते ओते रहे। अरे बाप रे बाप, हे भगवान, स्वामी। ई की करै छो मालिक? आब स्वामी। हाँ। अबरीटा जतऽ जेबै जल्दी चलू स्वामी। ठीके छै, चलियौ। चलू। चलिए जे देलकै नहारी जी, गिरता के खा झुरिया में भैया जी, गिरता हो खा तौरा होता लई जय हारी जी हो गिरता। आर लागै छै। ए ई तऽ उठै छै आ गिर जाइ छै। ओ बा। स्वामी। हाँ हरनिया। वाह। ए फेर कुत्ता लागै छै। आहि रे बा ए ए भगवान। स्वामी। हाँ। ई जितना गाय लागै छै छै ई तऽ जितना हाँ छै। है लागै छै जिंदे गाय रहे। ई तऽ छटपट करै छै। हे देखो नेंगरी आर मारे छै, लथार आर मारे छै ने। अरे बाप रे बाप। ओ भाई गाय तऽ हे उठ के बोल ना। हे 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 हो लगे हे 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 विज्ञान। हे हे गोविंद जय जय गोपाल जय जय। गोविंद जय जय गोपाल जय। हे अरे बाप रे। अरे बाप रे। हे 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 हे। स्वामी। अरे बाप। स्वामी। हाँ हरनिया। आप कौन बुद्धि एव काट लगा है। आप कौन बुद्धि लगेबै स्वामी? हे हे हरनिया। स्वामी आप कौन? हे हे हरनिया। हे हे जब सत्य के लिए गुरु महाराज से तो गुरु महाराज का बस भोजन करा देबै हरनिया। स्वामी। हाँ। ठीक छै स्वामी, आप कतऽ जेबै? हे हे हरनिया। एक आब काम। हमरा कोनो बुद्धि नहीं काम करैया हरनिया। एक काम करो स्वामी। हाँ हरनिया। बात मान भो तब कहबै। बोलो हरनिया। स्वामी। हाँ। आब ओना जान नहीं बचतो स्वामी। हरनिया की करबो? जो जात बचै नहीं छ स्वामी। हाँ। हमरा मार के हमरे मार दे विप्र बाबा के मधुमांस भोजन करा दो। हरनिया आज तक हरिदास कोई नारी पर हाथ न उठल के हरनिया, तू केना कहै छो हमरा मार दो? स्वामी। हाँ हरनिया। स्वामी जी। हरनिया तू बेकार बात करे छो। नहीं ते जात नहीं बचतो स्वामी। हरनिया एक बात हम तोरा कहै छियै हरनिया, कारण कि सत्य के ले छियै हम गुरु महाराज से। हे हे हमरा स्वामी। हाँ। हे स्वामी ना। की कहै ले चाहे छो हरनिया? हमारे मार भोजन करा दो। हरनिया। मन मान तो रही हो नहीं तो दोसर शादी काली हो। हरनिया ई बात नहीं बोलो हरनिया। हे हे तोरा बार बार कहै छै कि हरिदास है तऽ कोई नारी पर हाथ नहीं उठेलकै हरिनिया, तू केना कहै छौ हमरा तू बद कए दहो? नहीं तो जात नहीं बचतो सब। हरिनिया ई बात हमरा सक नहीं हवा सकते हरिनिया। तब की करबो स्वामी? हरिनिया एक बात कहै छी अहाँ के, हे हम गुरु महाराज के साथ सत कैले छियै। हमरा जे मर का हरिनिया। नहीं कानियो हरिणिया, हे हे हमरा मार के गुरु महाराज के भोजन करा दहो, ताकि गुरु महाराज भोजन क्या कर हमारा दरवाजा से चल जाए। स्वामी। हाँ हरिणिया। हमरे मार भोजन करा दे स्वामी। हरिणिया, अगर गुरु महाराज द्वार पर से भूखल चल जेते तो हरिदास के संसार में नाम उठ जेते। पिंटू स्वामी। हाँ हरिणिया। हमरे मार भोजन करा दे। मन मान तो ते पटना नगरी में रो कुमार रही हो, कुछ दिन में बेटा के शादी क्या दी, घर पुतोह लावली हो स्वामी। हरिणिया, अपने के बार बार कहै छी बात के मान जाइयो हरिणिया। हे हे हरिणिया, हे हे हरिया, हमरा सन सन हरिदास 1000 हेतै। पिंटू। तू बात के मान जाहो हरिणिया। स्वामी। हाँ। नहीं स्वामी, हमरे मार भोजन करा दे। हरिणिया, अपने बेकार लेट कए रहल छै हरिणिया, बहुत लेट भए रहलै ये। गुरु महाराज गोसा भए के दरवाजा से चलि जेतै हरिणिया। ए है साहब के है कारणमा, ए है साहब के कारणमा, बिया हुआ है बारा बारा दुखा होइया ये। ए है के ना जातिया है बचत, बिया हुआ है बचत है पटना नगरी में है या। कोई पूजा लगा बाबा सबके पूजा चला दुनिया में हे होया। किया लड़े छो पिताजी हो? बेटा, हमरा दुनू जीव के लड़ाई छे बाबू, तू जा बेटा खेल गई संसार में। पिताजी हमरो बताबियो। तोरा कहै छियै बेटा कि ताकि तू हमू जान जेबै ने किया लड़े छो। हे रे रंजीत, तू ई सब बात में नहीं पढ़ो बेटा, ये हमरा दुनू जीव के बात छे बाबू। जल्दी से बता दे, हमें चल जेबै। तू नहीं मानबो की? नहीं पिताजी। हे रे बेटा, हे रे अपना द्वार पर जे गुरु बाबा एलैया, मधु मांस के भोजन मांगलकै बाबू। हे रे सूजागंज बाजार गेलिए, लागल हटिया उसर गेलै। हे रे ओतय से नदी किनारे एलिए, मरल लाश उठ के भूत बन गेलै। तब गाय के पास एलिए, हे रे गाय उठ के दौड़े लागलै। भगवान नहीं जाने मालिक के कौन जचना छै बेटा। हे रे तोरा माय के कहलियो, हे हरिणिया, हे हे हमरे मार के गुरु महाराज के भोजन करा दहो। आओ पिताजी, आओ किया बोली ए ओ बोली आओ कुबो बोलिया। बात नहीं बोल हो बाबू। पिताजी हो। हाँ। हमरे मार के भीतर बाबा के भोजन करा दो। बेटा, तू ही बात नहीं बोल हो बाबू। हे हो संसार में कहते हे भगवान, हरिया हरिणिया केहन नहीं जे बेटा के मार के भोजन करा दिलके, अपना दोनों प्राणी संसार में घूमैये। आत जाला दिसे। ए हो पिताजी, ए हो जाला दिसे। ए हो कारिया। ए हो कोरिया हो पटना कोरा। ए ये नागा। आ बेटा, जल्दी से मार के भोजन करा दो। तू ही बात नहीं बोल हो बाबू, जा खेल गए संसार अच्छा में। ठीके छे, जाइ छियो। ठीक छे, जल्दी जा। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी। हाँ। बेटा खेले ले चल गेले स्वामीनाथ। हाँ हरिणिया। हमरे मार भोजन करा दो। हरिणिया, अपने के बार बार कह रहा ये कि हमरा बार के गुरु महाराज के भोजन करा दियो। स्वामी। हाँ हरिणिया। पटना नगरी में हाँ। के नाथ स्वामी सती के रहते हुए पति संसार छोड़ के चल जेते स्वामी। हरिणिया, सत के सत करे में कोई लेट नहीं ला गई है हरिणिया, कोई पाप नहीं ला गई है। अपने के बार बार ये बात कही रही है हरिणिया, गुरु महाराज अपना दरवाजा से भूखल चल जाते। स्वामी। हाँ हरिणिया। ई बेटा की केलको स्वामी? हे मालिक, हे बाबा धर्मराज, ई की करे छो मालिक? हे हे हरिणिया, लागैया मरे के लिए तैयार छै ई। स्वामी। हाँ हरिणिया। भगवान दुई गो न एक बेटा दिलकै स्वामी। बात तो ठीक कहै छौ हरिणिया, लेकिन देख लो ई मध्य है तैयार छै। खाली जा बाबू खेलल है तऽ मरे ले तैयार भए गेलै हरिणिया। स्वामी। हाँ। आरे बेटा रे, आरे के तारा रे, आरे, आरे बेटा बेटा रे का आ पई। अरे के यो मोरा माता तेरे का आरे बे बेटा रई। आरे बेटा रे रे बेटा रई। आराम आ बेटा कहाँ हरिणिया पई अपने कान लो में हरिणिया। तेरे पास नगर में हेर बे बेटा रई। आए स्वामी जी। हरिणिया कंधो तो हम बंद नहीं कर सकते हरिणिया। आए कहना के भैया जाई, आए पोपी पूरा में बा आना पई। ए हाँ हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। केना बेटा के स्वामी। हरिणिया नहीं जाने कौन भगवान एकरा कपार पर बैसलिए। हरिणिया बेटा बद है तैयार ये। स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, जे करबै जल्दी करियो स्वामी। आब हमरा हरिणिया। छाती से सैन मारे। अपने अगर आदेश करबै तो जरूर हम बद कर देबै। स्वामी। हाँ हरिणिया। जय बेटा का स्वामी। हाँ। 9 महीना 13 दिन 27 मिनट से 30 सेकेंड कल में राख लियै। हाँ हरिणिया। ओहि बेटा के केना स्वामी हम कहबै संसार में वध कए दी? हरिणिया धर्म के बेला है। हे हे हरिणिया, जे धर्म पर चलै छै हरिणिया, बार बार नाना प्रकार के कष्ट होइए संसार में, ओकर लोग हंसी उड़ावैये, लेकिन धर्म के छोड़े वाला के अगर धर्म के नहीं छोड़िए तो धर्म के विजय होइए। स्वामी, जे करबै जल्दी करियो। एक तो हरे के सुमैरा का जगदा मांगे करी आई गई बेटा बाधा है गैया। एगे तोहरे सुम माता राखिए रे पटना गणना। ए माली। एगे हरिया के गे बाचनिया, मैयो गे राखी हरै पटना पूरा बहैया। हरिनिया, अपने हमरा आँख के पट्टी बांधि दियौ, हम बंद करि दै छियै। हरिनिया, आइ बेटा के बंद करके गुरु महाराज के भोजन करा देबै। ठीक छै हरिनिया, जल्दी सुनाई अपने तैयारी कए देबै। ए हो ए हो तो हरे सु मैरा के धरा महाराज, बेटा बाधा करबे हो कर। करियै बाबा हो पटना हो पूरना नागार में। स्वामी, हाँ हरिणिया, हरिणिया। स्वामी, बेटा के लए के चलो स्वामी। ठीक छै हरिणिया, जल्दी सिना मधुमांस बना के भोजन करा दियौ। स्वामी, गुरु तब महाराज गोसा भए रहलै ये। तब तक अहाँ बाबा से बात करियौ स्वामी। ठीक छै हरिणिया, जल्दी जाओ। स्वामी। हाँ हरिणिया। अहाँ देखियौ, बाबा गोसबै तऽ नहि छै स्वामी। ठीक छै हरिणिया। हरिणिया, ए हरि सेवक। हाँ महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अब लगे छ हमर प्राण नहीं बचता तोहर महाराज। दुआर। बहुत जल्दी अपने के भोजन के सामग्री तैयार भए रहले गुरुदेव। जल्दी कर हरि सेवक। महाराज, बहुत जल्दी अपने के भोजन करा देबे गुरुदेव। हे हो मारा देवी होई चा। सेवा किया है था हो तोहरा दुआर। ए हो भगति के रस तू रसिलावा, वाह छिया हौ दुलारुआ काली हे हौरा। ए हो मोरिए जइबा में। के भोजन करा देबै गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। आब लगै छ हमर प्राण नहीं बचता तोरा महाराज। द्वार पर। अपने अपने मुख से ये बात नहीं बोलियो गुरुदेव, अपने के समय से पहले भोजन करा देबै गुरुदेव। ए हो सेवक। हाँ महाराज। अगर हम मर जबा तोरा ब्राह्मण बध लिखता। महाराज, अपने ही मुख से नहीं बोलियो हरिदास के दरवाजा पर गुरुदेव। अपने के भोजन के सामग्री तैयार रह रहे गुरुदेव। ठीक छै, जल्दी कर हरि सेवक। बाबा, अपने आराम करियो। ठीक छै। बहुत जल्दी जल्दी कर। भोजन करा देबै गुरुदेव। हे मालिक, हे बाबा धर्मराज, इक्की जाचे जो हरिदास के। हे गुरुदेव, हे हो बारी बारी जा चनियान गुरु जी, हरिया के जतबे हो करैछा। जात छाला हो पटना हो पुराना नगार में। आइए, बेटा की मारने की दुखी में हमारे रोहित बाबू की दादी जी। बोलो, महेश पुजार, महेश पुजार बगेवा, आप अपनी मंडली के साथ मंडप में प्रवेश करें। रोहित बाबू के दादी जी भगवान के दरबार में 21 रुपया से नाम लिखल के, वही दानी बाबू के 21 के 42 देते, बिगड़ल काम में मल बनेते स्वामी। हाँ हरिणिया। ठीक छै, हम बना दै छी स्वामी। ठीक छै, जल्दी बनाबियौ। के रहबै न गुरुजी। पटना होना गरिया में रहबै, केन रहबै हो पटना हो पुराना नगार में। बारा बारा गई जनमान गुरुजी, हरिया हो से पतिया कदेला हो देला गुरुजी हो पटना हो पुराना नगार में। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामी, पटना के सब मांगल चांगल जरना जल गेल। हाँ हरिणिया। लेकिन बेटा के मांस के कनियो टा फर्क नहीं छै स्वामी। ठीक छै हरिणिया, हम गुरु महाराज से पूछ लै छियै। पूछियो स्वामी। ठीक छै हरिणिया। बाबा। हाँ। महाराज, हे यो गुरुदेव, अइ पटना नगर के जते भी जलावन रहे सरकार, सब चूल्हा में जरि गेलै, लेकिन मांस नहीं सिझैया गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तू बहुत छल करै छ। महाराज, अपने छल के नाम नहीं लियो गुरुदेव, कारण हरिदास छल्ली नहीं छै गुरुदेव। हे हो हरि सेवक। हाँ महाराज। तू अपना सती हरिणिया के पूछा कि कोनो चीज चोरा के रखलकै है कि नहीं। महाराज, की कहलिए कि कोनो चीज चोरा लेलकै की? कोनो चीज चोरा के रखलकै है। ठीक छै गुरुदेव, हम हरिणिया से पूछ लै छियै बाबा। पूछ। हरिणिया। हाँ स्वामी। अपने कुछ मधुमांस से चोरा के रखलिए की? स्वामी, सही में हम चोरा के रखलिए। की रख लेल हो? स्वामी, हाँ। हम सोचलिए बेटा ये दुनिया संसार से चल गेलै स्वामी। हाँ। बेटा के मुंडी ओटा चोरा के रख ले छी। हरिणिया। कुछ दिन तक याद एतै बेटा के, बेटा के मुंडी ओटा देख के धीरज मानबै। हरिणिया, बड़ा जुल्म कर लिए। बाबा महाराज जाने है कि हरिणिया मुंडी चोरा के रख लेलकै है। हरिणिया, बाबा। हाँ हरि से। सही में अपने कहलिए महाराज कि हरिणिया मुंडी चोरा के रख लेलकै है? हे हो हरि से बाप। हाँ गुरुदेव। जा तू ओहि मुंडी के उखली में चूर के मधुमांस में मिला दिया। की कहलिए कि मुंडी के कूट के मधुमांस में मिला देबै? मधुमांस में मिला दिया, तबे मधुमांस सिझता। सरकार, तब मधुमांस सिझ जेतै? सिझ जेता। ठीक छै गुरुदेव, अपने के जे आदेश है ते हरिदास हाजिर छै महाराज। ठीक छै, जा। ठीक छै गुरुदेव। हरिणिया। हाँ स्वामी। अपने जे मुंडी चोरा के रखलिए, ओकरा उखड़ी में कूट के मधुमांस से मिला दियो, तब मधुमांस सिझ जेतै हरिणिया। ठीक छै स्वामी, हम जाइ छी। ठीक छै, जल्दी सिना मिलाबियो, बहुत लेट भए रहलै है। आए के नहा में रहबै हो गुरुजी, पटना हो ना दरिया में रहबै, केकरा देखी के हो बान्हाबै हो धई धई राजा। गुरुजी। केकरा जे देखी महात्मा जीवना हो भी तई तई नहारी जी, केकरा देखा क्या हो जीवना हो भी तई तई। किया हो रामा, किया हो रामा, ये राम दुनिया संसार में हो राम। आहो पान पूजा कलिया धरा रात, पाटना होना गरिया में गुरुजी रही हो, गुरुजी हो जलवा हो पाता सहाई। राखी हाना जरिया न गुरुजी। हाँ हरिणिया। बेटा के मुंडियो चूर के दे दिलिए स्वामीनाथ। हाँ हरिणिया। तैयो मांस नहीं सीझ रहल छै स्वामी। ठीक छै हरिणिया, हम गुरुदेव से पूछ लै छियै। बाबा। हाँ हरि सेवक। महाराज, अपने कहले मुंडी चूर के हरिदास मिला दो मधु मांस में, हम मुंडी भी चूर के सरकार मधु मांस में मिला दिलिए। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। ए हो, की बोला, मधुमांस ने सिझला? महाराज, मधु मांस नहीं सीज रहे गुरुदेव। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। जा तू अपना सती हरिणिया के चूल्हा में पैर दे दी हूँ। चूल्हा में सरकार? हाँ, चूल्हा में पैर, दाहिना पैर। ठीक छै महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। और तू मधुमांस के दाहिना हाथ से लारियो। ठीक छै महाराज, अपने बहुत बढ़िया जुगती लगा दिलिए। ठीक छै, जा। की कहलिए, हरिणिया के दहिना टांग हम दहिना हाथ से लारबै? दाहिना हाथ से लारियो। तब मधुमांस सीज जेतै? मधुमांस सीज जेता। ठीक छै गुरुदेव। जो मंडली का समय दिया गया है, उनसे आग्रह है कि आप अपने पूरे मंडली के साथ कुंज में प्रवेश करेंगे। हमारे जो भी मंडली का समय है, वो अपने पूरे साजवाज के साथ कुंज में प्रवेश करेंगे। स्वामी। हाँ हरिणिया। की करबो स्वामी? हरिणिया, कल के है हरिदास, हरिणिया के दहिना टांग लगा दियो, हाँ, दहिना हाथ से भोजन के लारियो, मधुमांस सीज के रेडी भए जेतै। हरिणिया, बहुत बढ़िया जुक्ति गुरु महाराज लगा देलकै। हे हे, आइए त जैलक मारबै हरिणिया, हे मार देबै पटना पूरा हे हैया। हे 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 हैया, ये हो जलकल मारबै किया हुआ मारबै हे आजू पटना में हे। हे होया जुदीन मारबै बाबा, मर देबै पटना पूरा में हे होया। स्वामी। हाँ हरिणिया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। बाबा के जाइयो बैठाबियो स्वामी, मधुमान सीझ गेले। ठीक छै हरिणिया। बाबा। हाँ हरि सेवक। भोजन रेडी भए गेलै बाबा, अपने भोजन के लिए तैयार भए जियौ। ठीक छै हरि सेवक। ठीक छै, अपने बैसियौ। हे हो कारिली हो भोजनमा बाबा, काली हो हरिया के रहो दुआ। करियो दोनों मूर्ति सरकार। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। हम दू मूर्ति भोजन नहीं करबा। गुरुदेव अपने दो मूर्ति छे, दोनों मूर्ति भोजन क्या लियो सरकार। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। तोरा द्वार पर 5 मूर्ति भोजन लिखैया। गुरुदेव अपने छह दो मूर्ति बाबा, अपने 5 मूर्ति। बगेवा के मंडली जहाँ कहीं भी हो आप अपने पूरे साजबाज के साथ पेश करेंगे। बगेवा के मंडली आप जहाँ कहीं भी हो, यदि हमारी आवाज आप तक पहुँच रही है आप जल्द से जल्द कुंज में प्रवेश करेंगे पूरे साजबाज के साथ। हरि सेवक। हाँ महाराज। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोरा द्वार पर 5 मूर्ति के भोजन लिखैया। महाराज अगर अपने कहै छे तो 2 मूर्ति अपने छे, 2 मूर्ति हम छे सरकार। भोजन क्या लेबै गुरुदेव? 1 मूर्ति बचते बाबा, बाद में कर लेते। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। 3 मूर्ति तू छा, 2 मूर्ति हम छियै। सरकार। हाँ। की अपने कहै छे महाराज? बेटा खेले ले गेले बाबा, खेल के बाबा भोजन कर लेते बाबू। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। तू 5 जगह पत्री लगवा, 5 मूर्ति भोजन करते। हरिणिया 5 जगह भोजन लगा दियो। महाराज। हाँ। भोजन लाग गेले बाबा। ठीक है हरि सेवक, चलो बैठो भोजन करो। ठीक है हरिणिया, बैसू भोजन पर। हरि सेवक। हाँ गुरुदेव। 4 मूर्ति 1 मूर्ति कम रहल छै हरि सेवक। महाराज अपने के बार बार कहै छै बाबा अपना चारों मूर्ति भोजन क्या लियो, बाद में बेटा खेल कहते क्या लेते बाबा। ए हो हरि सेवक। हाँ महाराज। जब तक 5 मूर्ति ध्यान पर नहीं बैठता हम भोजन नहीं करबा। गुरुदेव। हाँ। बाबा अखन तो सामना में अपने के 4 मूर्ति छे बाबा, 5 मूर्ति बाबा कतऽ से हम लाएबे? ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर बेटा कतऽ गेल हरि सेवक? बेटा खेले लगे गेलै गुरुदेव। तो ठीक छे हे हो हरि सेवक। हाँ महाराज। वही मुँह घुर के तू बेटा के पुकारा, बेटा ये तो तबे भोजन करबा। महाराज बाबा खेले लग गेलै, अपने कथी ले बाबा हंट करे छियै? अपने भोजन करियो बाबा। ए हो हरि सेवक। हाँ गुरुदेव। तोहर बेटा खेले लग गेला तो तू आवाज लगबा तबे हम भोजन करबै। हरिणिया बाबा बात नहीं मानते, चलू बेटा का आवाज लगाबिए। स्वामी। हाँ हरिणिया। जे बेटा के मार के संसार से चल गेले स्वामी, बेटा केना वे बेटा के आवाज लगेबे? हरिणिया गुरु महाराज कही आवाज लगाबै ले, चलू आवाज लगा दै छियै। ठीक छै लगबू सब। ठीक छै हे भगवान। इहो सहाय हे बाबा धर्मराज। रंजीत बेटा, ए रंजीत, बेटा, ए रंजीत, हे मालिक की करै छहो मालिक, की सुनाबै छहो बेटा? हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। आइ बड़ा यशगुन के बात भए गेलै। हरिणिया ई केस गुण के बात हेले कि मारल बेटा वापस चले ले। स्वामी। अरे। बाबा। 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 हरिणिया, बाबा कतऽ चलि गेले हे? स्वामी। ए बाबा, हरिणिया, हे हे हरिणिया, ई कोई मुनि महात्मा नहीं रहे, कोई अंतर ध्यान भगवान रहे। देखो हरिणिया, हे अंतर ध्यान स्वामी जी। हाँ हरिणिया। आज जो सत पर नहीं रहती है स्वामी जी। हाँ। आज जो सत पर नहीं रहती है स्वामी। हाँ। बेटा ये संसार में लौट के नहीं अतियै। हरिणिया, अपने सत कह रहल छे हरिणिया। सत के नैया कभी ने डूबैये स्वामी ना। हाँ। सत के नैया कभी ने संसार में डूबैये। हरिणिया। हाँ। जे सत पर हइये ओकरा बर बर गजन हइये। स्वामी। हाँ। सत के राका रनमान स्वामी जी। बार बार यही दुखाए होइए। नहीं छोड़ियो धारा मई के अब जाने। जानो हमारो जैतै हरिणिया, बचनी जैबे करतै, नाही छोड़बै है धर्म के देहा हमारे। सात केरा नैया हे स्वामी जी, कभी नहीं है डूबबे करैये ये। सत के नैया होइया हे या दीदी ये बात एहना दे दीना धरा मेरा दुनिया हो सन सर में तू राखी हो, रखी हो बाबा हो लाजिया हो बा बचाई। स्वामी। हाँ हरिणिया। ऐ संसार में सत पर नहीं रहती है।